அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று புதன்கிழமை ஹஸ்த நட்சத்திரம் கூடியுள்ளது ஹஸ்தம் ஏழு மணி வரைக்கும் தான் இருக்கு இந்த தினத்திலும் பௌர்ணமி போன்ற குறிப்பிட்ட நாட்களில் திருப்பதி பெருமாளை பிரத்யேகமாக வணங்க பெருமாளின் அருள் பரிபூர்ணமாக கிடைக்கும் திருப்பதி செல்ல இந்த தினங்களில் குறிப்பாக திருப்பதி பயணம் செய்யலாம் என்றும் இதனால் திருவின் அருளும் திருவின் பதி பெருமாள் அருளும் புத பகவானின் அருளும் பரிபூர்ணமாக கிடைக்கும் தொழில் முன்னேற்றம் செல்வச் செழிப்பு உண்டாகும் உங்கள் கடன் தீரவும் வழிவகுக்கும் இது அப்படின்னு து இந்த நன்னாளில் கஷ்டங்களில் இருந்து கை தூக்கி ஒருவரது விருப்பங்களை நிறைவேற்றும் இரு கைகளையும் உயர்த்தினால் அவன் தனது கைகளால் பிடித்து கரையேற்றுவான் என்பது நிச்சயம் இந்த நன்னாளில் நாம் இந்த ஸ்ரீ வெங்கடேச ஸ்தோத்திரத்தை சொல்லி எங்களுடைய விருப்பங்கள் அனைத்தையும் நிறைவேற்ற வேண்டும் என்று அந்த இறைவனிடம் எல்லாம் தேவைகளையும் பெருமான் நிறைவேற்றுவார் என்பது நிச்சயம் இந்த ஸ்ரீ வெங்கடேச ஸ்தோத்திரத்தை ஸ்ருங்கேரி ஜகத்குரு ஸ்ரீ நரசிம்ம பாரதி அவர்கள் இயற்றியிருக்கார் நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ வெங்கடேஷ கராவலம்ப ஸ்தோத்ரம் श्रीशेषशैलसुनिकेतन दिव्यमूर्ते नारायणाच्युत हरे नलिनायताक्ष लीलाकटाक्ष परिरक्षित सर्वलोक श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् श्रीशेषशैलसुनिकेतन दिव्यमूर्ते नारायणाच्युत हरे नलिनायताक्ष परिरक्षित सर्वलोक श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् ब्रह्मादिवन्दितपदाम्बुजशङ्खपाणे श्रीमत्सुदर्शनसुशोभितदिव्यहस्तकारुण्यसागरशरण्यसुपुण्यमूर्ते मम देही करावलम्बम् वेदान्तवेद्य भवसागरकर्णधार श्रीपद्मनाभकमलार्चितपादपद्म लोकैकपावनपरात्पर पापहारिन् श्री मम देहि करावलम्बम् लक्ष्मीपते निगमलक्ष्य निजस्वरूप कामादिदोषपरिहारकबोधदायिन् दैत्यादिमर्दन जनार्दन वासुदेव श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् तापत्रयं हरविभोरभसान्मुरारे संरक्ष मां करुणया सरसीरुहाक्ष मच्छिष्यमित्यनुदिनं परिरक्ष विष्णो मम देहि करावलम्बं श्रीजातरूपणवरत्नलसत् किरीट कस्तूरिकातिलकशोभिललाटदेश राकेन्दुबिम्बवदनाम्बुजवारिजाक्ष श्रीवेङ्कटेश मम देखी, कराव, लोक करावलम्बम् वन्दारुलोकवरदानवचो विलास रत्नाढ्यहार परिशोभितकम्बुकण्ट केयूररत्नसुविभासि दिगन्तराल श्रीवेङ्कटेश मम देही करावलम्बं दिव्याङ्गदाङ्कितभुजद्वयमङ्गलात्मन् केयूरभूषण सुशोभितदीर्घबाहो नागेन्द्रकङ्कण करद्वय कामदायिन् मम देहि करावलम्बम् स्वामिन् जगद्धरणवारिधिमध्यमग्न मामुद्धारय कृपया करुणापयोदे लक्ष्मींश देहि मम धर्मसमृद्धिहेतुं श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् दिव्याङ्गरागपरिचर्चितकोमलाङ्ग परिचर्चितकोमलाङ्गीताम्बरावृतततनु तरुणार्कवास सत्याञ्चनाभपरिदान सुपत्तु श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् रत्नाड्यधाम सुनिबद्धकटिप्रदेश क्यदर्पणसुसन्निभजानुदेश जङ्गाद्वयेन परिमोहित सर्वलोक श्रीवेङ्कटेश मम देही करावलम्बम् लोकैकपावनसरित् परिशोभिताङ्ग्रे त्वत्पाददर्शनदिने च ममागमेष र्दं तमश्च सकलं लयमापभूमन् श्रीवेङ्कटेशमम करावलंबं। करावलम्बम् कामादिवैरिनिवहोच्युत मे प्रयातः दारिद्र्यमप्यपगतं सकलं दयालो दीनञ्च मां समवलोक्य दयार्द्रदृष्ट्या मम देहि करावलम्बं मम देहि करावलम्बं पदपङ्कज षट्पदेन श्रीमन् नृसिंहयतिना रचितं जगत्यां ये तत्पठन्ति मनुजाः पुरुषोत्तमस्य ते प्राप्नुवन्ति परमां पदवीं मुरारेः श्रीवेङ्कटेशपदपङ्कजषट्पदेन श्रीमन्नसिंहयतिना रचितं जगत्यां ये तत्पठन्ति मनुजाः पुरुषोत्तमस्य ते प्राप्नुवन्ति परमां पदवीं मुरारे इति श्रीशृङ्गेरीजगद्गुरुणा श्री स्वामिना, रचितं श्रीवेङ्कटेशकरावलम्बस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्